रीना ए। लाटी एक बार भीतर धरण दे। इतने भारी भारी ना ठाया कर तू, या धरण फेर डिग जाएगी तेरी। कितने की बना ले, तू चाय पी ले। बना दी? हाँ, और ले मैं मशीन लगा दूँ। चीनी तो गेर लेती हूँ चाय में। के सु तो डाला कवा जणू बोरी भरी धरी सै। माँ ने इतनी ही चीनी दी थी, वा गेर दी। हैं? हैं के? तो मन्ने तो कोन भावै बेबे या इसी चाय। इमें ना पत्ती, ना इमें दूध, ना इमें चीनी, बता कौन पीवेगा? तो फिर मैं के करूँ, तन्ने बेरा नाप तोल के तो वो चीज देवे है। हाँ, तो डब्बा में रह रही होगी थोड़ी बहुत, वो गेर दे, मैं घोल लूंगी। मन्ने फांसी चढ़वाओगी के? आच्छी बात करण लाग रही है। बता, फांसी। मैं नू कहूँ, इब या जिसी मिले है ना, या पी ले, ना तो इसी भी कोनी मिलेगी आगे तै। जब उन्हें बेरा लग गया तो उन्हें नखरे काढने हैं। अच्छा, मेरी चीनी का बेरा लग जाएगा, तू मशीन लाओगी, उसका बेरा कोन लगेगा उन्हें? ए, मशीन तै याद आया, सर्फ लिया ना माँ पै मांग कर। क्यों? ये मन्ने नहीं मार करेगी वा। क्यों के? वा खादी की साबण पड़ी है, तन्ने हाथ रगड़े जो करवा क्या करे, हाथ धो, मन जा। 2,500-2,500, 3-3 हजार के सूट सैं, खराब हो गए तो और कौन लिया के देगा दोबारा तै? दो सूट मेरे भी हैं बेबे, वे भी सर्फ में के लिकड़ेंगे, मशीन में तो गेरे तो कति खराब हो जाएंगे, पर साबण भी नहीं यूज हो सकता, सर्फ ही होगा। देख, मन्ने तो लगे डर, माँ धोरै जाण दिया ना। तू जाने। चाह दिया ही उन्हें? चाह तो दिया ही, बैठक में बैठे सैं। अच्छा, एक काम करता, मैं तुम्हें मस्का मुस्का ला के ना और सर्फ की कोशिश करूँ, दे देवा। तो इतना दो सूट मेरे टंग रहे शामी खुट्टी पे, उनने भी ठा लिए हैं। जब सर्फ दे दिया ना, तो सर्फ में पहले इन्हें ना खंगाल के ना सुखा देंगे गाम में। एक काम कर। हाँ। इनके धो दूंगी सर्फ में तो, शैम्पू पड़े हैं अपने, उनमें धो दूं। बावली पूछ हो रही है, शैम्पू पड़े हैं, और जब सर धोना होगा, जब के लेके आओगी, हैं? उन्हें बोच के ना धर लेना है, जब सर धो, जब दे दिए मेरे ती। ठीक सै, मसा तो बका शका करके ना मेरे देवर पर मंगवाए थे मैंने वे शैम्पू की पुड़िया। ना चिल्लावे, आड़े सुणन लाग रही सै, बैठक में बैठी सै। अच्छा। घर तै काढ देगी दोनों ने। हाँ, तो बस तो जा तावड़ी ही उठा ले, दो सूट खुट्टी पे टंग रहे। इन्हें ना पी के जाइए, कदी इन्हें लेके जावो ओड़े। हाँ, पी के जाऊंगी, लेके जाण ने के सौदा यो। चाले। बुढ़िया देखी पर इस तो तले तले इतनी कंजूस सास। ए भगवान, किसे घर में ब्याह दी बाबू तने। कै एक दिन लाओगा इन्हें पीण में, हैं? सूर बरगा मुंह कर रहा, पी प्या का दूर कर, सीळी करागा के ना? के पी लूं चाल, नू बता दे। क्यों? अरे, इसतै आच्छा मन्ने ताता पानी दे दिया करो करके ने। इसमें चीनी दिखा सै, हैं? हाँ, तो चीनी दिख्या करे के? घुलगी होगी, इतना ऊपर धरी रहेगी चाह के। घोलण की बात कोनी इसमें, इसमें चीनी गेरे कोन रखी। मैं पीण लाग रही, मन्ने लागण लाग रही चीनी। तन्ने तो लागेगी, हैं? दो दाणे दे कोने काढ के। अरे, शुगर हो जाएगी, 36 बीमारी हो जाए हैं बुढ़ापे में, बच ले क्या है तै? ना डॉक्टर के ठाए ठाए हांडना पड़ेगा। क्यों बड़का की हत्या करे है? दो पीसे जुड़ रहे हैं, उन तू लवाए दिए। लभ्या करे घर कन्या, न्यू नहीं के ऊट मटी लाठा दे, सीख दिखा दे, ना तो ले, ये माचिस ले, और बाल दे ढूंढ ने, देखी जाएगी जो बनेगी वा। किसी बात करे सै बावली बावली, ढूंढ का आग लगा के रखे। लाण लाग रे। बता। हाँ। वो माँ, वा उषा नु कहे है, अक लत्ते घणे हो रहे हैं, मशीन ला ल्यां के आज? आग ला ल्यो, धुम्मा ठा दो, उसका बाप भरेगा बिल। मशीन लगावेगी उषा। तो माँ, कोनी लानी मशीन? अच्छा, इतनी भी ना समझती के तू? अच्छा, नाट जाएंगे तो ना मशीन लान की, हाथ तो धो लेंगे दोनों जने लाग के, पर माँ, सर्फ तो चाहिएगा ना थोड़ा बहुत। खादी का साबण है, देख, वो पानी की टंकी धोरै धरया है, गळण लाग रहा है वो। हिम्मत नहीं किसे की ठा के उन्हें डोली पे धर दूं। माँ, वो भी छोटा बच रहा है, पर उससे तो काम चला लेंगे, पर वो लत्ते बेणती थोड़ा सर्फ दे देती तो बढ़िया धू जावे। चल, चल दूंगी तन्ने सर्फ। मन्ने दे दे चाबी, मैं कर। चल, दे दे तन्ने चाबी, सब किम चाबी, इन्ने दे दो चाबी। यो चाबी का रोना सै, या बड्डी शांति होगी इसने। ना उसमें इतना दिमाग ना है, अक न्यू कर लिया और वो कर लिया, या पंप मारा है। तू क्यों खामखा जो बैठा रही सै? वो सर्फ का पूड़ा सै, बाहर नहीं गेर दे, जितना गेर उतना गेर लेंगी। ओए, बाहर गेर दे, सब किम बाहर गेर दूं, आग ला देंगी। ना हलखण, न्यू ना बस रहा यो ढूंढ, तुणका तुणका जोड़ू हूँ, मुट्ठी में राखू सूं जिब जाके ने ढूंढ बस रहा यो। अरे बाबा जा, दे दे, जा, जा। थक गया है, हड़ताल, हड़ताल। ओहो, लाइट चसती रहेगी भाई, बिल का खूब दमीर उठा। भीतर आ जाओगे माँ? क्यां तै? आण लाग रही मैं बारणै। उरे देख। बस। बस क्या हो था? सारे गाम के लत्ते धोवेगी? जितना घर में गाथण है ना, सारा धुल जाएगा। और दो चार दिन फिर धोइयो भी ना। आज धो लियो सारे। छोटी ही कटोरी लाई थी, तो भर देती। भर देती। न्यू करया करो, घणे झगूड़ छाणे हैं ना, तो जब अपने घर तै आओ ना, जब 5-5 किलो की थैली ले आया करो। क्यों? आड़े तो इतना ही मिलेगा। ढूंढ बसाणा है, आग कोनी लाणी। अर सैड दे नै धो ले सारे गाथण नै, दो चार दिन धोइयो भी ना फिर। मेरे मुंह कानी ना देखे, काम कर लियो। अर तेरे बाबू की मेरी दरी है, पाछे जो पाणी बचे, वो दरी धो दियो। न्यू कर, इसने पकड़ अर फांकी मार ले तू। टूम टूम धर रखी है के बुड्ढी ने मैं। हाँ? कान क्यों लगा, बात थोड़ी की वो। तोड़ूंगी सुसरे ने किसे दिन, देखिए। देखूंगी जरूर, के दाब री है इसका मैं। एक काम करां, किते बाहर जावांगे ना, उस दिन तोड़ांगे, नया ताला लगा देंगे। अरे खा जाएगी अपन नया। धो ले मैं दरी, चल। इसमें के दरी धोएगी? तो इसमें लत्ते भी ना धोए, इसमें के दरी धोएगी? भाई बहू ने बाजार में लेके गया था, क्यां तै कोनी दिवा के ल्याया इसने? क्यों लेके आया न्यू का के न्यू? के कमी थी भाई अपने? माँ, हिसाब का खर्चा होया करे, नाजायज नहीं। या तो 5,500 की साड़ी कै हाथ लाई खड़ी होगी, कड़े तै आवैगी? आज नहीं दिवा के ल्यावैगा तो भाई कद दिवा के ल्यावैगा? अरे ईब नहीं पहरेगी इस उम्र में तो कद पहरेगी भाई या? माँ, तू इसने बिगाड़ के छोड़ै, घणी सिर के ऊपर ना चढ़ावै ने। बिगाड़न आली कौन सी बात सै, ठीक करे एक और बार। मारे क्यों? के बोलण लाग रहा है? सिर पे धोले निवे ना रही है, समझ गया? आज तै काल हो गया तै। ठीक सै ना, आज तै काल हो गया तो मन्ने भी गाड़ी कढवाणी है, दे दो रुपये, कढवा ल्याऊंगा। तन्ने गाड़ी कोनी, तन्ने तो जहाज कढवा के दूंगी। ठीक सै, बकवास करै सै बैठ के धोरै। घर में तो मुझसे कला करे हैं, शौक राखां अमीरां आले। राखांगे भाई, खाण पाण तै भी गए। लोग ऐसा है घर के आज के दिन इसे हो तो बना लो ना। माँ, क्यां तै लड़न लाग? अरे तो टेम के अनुसार घर भी बन जाएगा, हैं? जान के ना बनाते, शहर में कोठी लेवांगे। बता। ले लो। गाम में तो रहना है कोनी। ले लो ना, जिब बता दियो मने। स्यामी ना बोले, एक और धर दूंगी। ठीक सै, तेरी जबान टूट गई। फिर मन्ने के नू जिद करी थी कि मन्ने वाए साड़ी दवा, मन्ने तो छोटे मोटे सामान की कही थी, वे भी ना दुआए। माँ, तन्ने साचली बात बता दूं, मेरा एटीएम चालै ना था अर गोज में जितने रुपये थे उनका सामान इसतै दुआ दिया था। या तो नू सोच के गई थी अक 20-30 हजार का चुगड़ा चसवाऊं, अर वो चस्या कोनी। देख बेटी, यो कसूर तो तेरा है, इसमें छोरे की गलती कोनी। तो बाबू, माणस पूरी बात भी बताया करे, अगर नू बात सै ना, जा तो ना दवाता मैं तने। तो पूरी बात लिखित में पर्चा बना के दे दूं के तन बाजार में, फिर ठीक रह जा रे। ओ काका, टिक जा बस। फिर लड़ते भी तो चालो थे। बिना काम ने बात का बतंगड़ बनाण लाग रही हो, होली हाली बात ने खत्म करया करें। आगे तने घालूं ए कोनी, ठीक सै, जाणा कोनी बाजार में, बहू के सेती मैं आप चली जाऊंगी, मैं आप दिवा ल्याऊंगी। तने उड़े भी न्यू जूत बजाया होगा बाजार में बहू के साथ। कित्ते कोनी बजाया बाजार? अरे कित्ते क्यों ना, तू उरे बैठ जाओगे के? हाँ बोल। सारा बाजार मेरे मुंह कहन लखावै था कि इसा आदमी है, लड़ता चालै इसकी गैल्या। कोई बात नहीं बेटी, इसा इसा खसम पल्लै पड़ जा करे ना, वो मुंह कानी देख्या करे सैं। पंजे रोप के उड़ै खड़ी होगी रोड के बीच में। जी। वा तो कोनी बताओ तू। जी तो इसा करे, तेरा ओळा हाथ का द्यूं मुंह के ऊपर खींच के। अरे कहन के लाग रही है, मारे ना दाब के पंजा, आज तै काल हो रहा है। कोई बात कोनी बेटी, ये तो ले रखा है ना, इससे चला ले काम। और महीना 20 दिन में फिर चालूंगी मैं, और फिर दिवा ले आऊंगी। जा कर ले लाडो काम, ले मैं भी कर लूँ। अम्मा। हाँ। रोज के कितना सामान दुआ करे, नू तो बता दे मने। मैं आपे दिवा ल्याऊंगी, तन्ने के टेंशन सै? दुआ ले, चढ़ा ले सिर पे, और जै पाछे किमे किमे कहोगी, मेरे तै कहने की जरूरत नहीं है। अरे तू जा ने, बालक न्यूए ना राखे जा, ठीक सै, बेटी बना के राखी जा सै। ठोड़ तेरी है कोनी, नहीं तो तेरी भी बहू के साथ चली जा। तन्ने भी चूड़ी पहर रखी सै। चूड़ी पहर। ठोड़ ठोड़ में ना, मैं ना कह सका, बस इसका लिपाई करवा ले। अरे टेम आओगा जी, जिसकी लिपाई भी होगी, इब न्यू एक साथ में थोड़ी हो है तेरे कहण तै। अरे सुना है के? ले टी शर्ट उठ गई। के करूं? धोणी सै, देख ये सड़न लाग रही, मैं के करूं? के है? सर्फ सफेरे के करूं मैं? मैं धोऊं? हाँ, तन्नू ए बताऊं सूं। इस सरफ में के के धोऊं, इस सारा गातन पड़्या घर का। और ऊपर तै बेरा तेरी माँ के बोली, तेरा बाबू की अर मेरी ना वा धरी पड़ी, वा भी धो दिए। अरे के बात होगी भाई, पाणी बचा वा भी खंगाल दिए। गाम आळा के और बटले कर लिया, वो भी धो दूंगी इसमें। देख, या टी शर्ट धुंदी कोनी तेरे पै, गाम आळा ही धोगी तू। आडी बात नहीं करया कर, पकड़ इसने, मेरा हाथ में दे सै। कसूते कंजूस माणस है, एक पैकेट फालतू कोनी लिया जांदा के? आंदे जरूरी थोड़ी है तन्नै माँ तै दिखाणा सब किमे। अरे आऊंगा, लेकिन माँ देख कोनी गी, फिर मन्नै और छोह आवैगी। बैग में घाल्या कर न्यारा, हैं? शैम्पू भी तन्नै बेरा है, एक शैम्पू देवेगी, उसमें कम तै कम भी पाँच छह में सर धुवावे है। रोज सिर धोणा जरूरी सै? धो लिया कर महीने 20 दिन में। खामखा। चूल्हा का पसीने आवे सैं बैठ के नै, इसी भूंडी बदबू मारे है। तन्नै भी लागे सै। ये देखिए कलर। मैं के देखूं? हाथ तै धो दिए, मशीन में ना लगाइए। वो खादी का साबण पड़ा सै, उसतै दूणा और खराब होगा। यो मेरा बस के कोनी हाथ तै, और हाथ तै धोण लागूंगी ना, 2 घंटा का काम सै, इतना और काम खुंड जांगे, फेर सुणावेगी। तो भाभी रही रे, के तू एकली है काम करण आळी? काम थोड़ा कोनी, ठीक सै, थमनै तो जरा ही लागे है, एक एक बात बताए जावे सै। हमनै बेरा ना क्यूकर काम करां इस घर में। फालतू कलेश कोन करया करें, ठीक सै? माँ का तन्नै बेरा है। कलेश करां ना, यू घर ना बसर, कलेश से तो कोन करदे, ज्यूकर कहवैं हैं नुए मान लेवां चुप चुपाली। तो फिर सही है, इब लग नू चालदा आण लाग रहा, आगे भी नुए चालण दे, तन्नै के दिक्कत है? बस होगी जिंदगी नुए पूरी, हम तो यार नुए करण आए थे। अरे तन्नै ही घणा जोर आ रहा है के, भाभी कोन बोले किमे भी? वा भी तो इस घर में रहंदी होगी। घर क्यां के कारण मजबूर सां, जब भी ना बोल दे, ना तो कोई राजी कोनी इस घर में रह के नै। अरे किसी बावली बात करे है, मजबूर ए हम सां, जिद्दे हम कोन बोलदे। शुरू तै माँ की चौधर चाले है इस घर में, बाबू की ना सुणे, म्हारी कड़े सुणे थी माँ। फिर घर में इतनी चलाणी चाहिए अक घर ना हो बस जावे। नू बता, दोनों भाई थम कमाण लाग रहे, वा कमाई जावेगी कित? दान करके आओगे के किसे के? अरे नू है, तड़कै अपणे काम आणे, तड़कै बालक होंगे। आ लिए काम, माँ जो गरीब आ रहे हैं। तो माँ गेल ले जाएगी। हाँ, वे गेल ले जांगे, कम तै कम सामान बर्तन जोगा तो ल्या दो घर में, एक एक चीज खातर तरसां हाड़ै। चा भी दाऊ ना पीण देंदी। मर तो म्हारी सै, माँ की मेर ले ल्यां तै कलेश करे, तेरी मेर ले ल्यूं तो माँ थप्पड़ धरे। क्यां में कलेश कर दिया मन्नै? कलेश से तो कोन करया, जब कलेश करूं ना, इब ती तो म्हारा घर ना पाऊं और मैं। तन्नै नू बेरा, वे माँ की इसी आदत सै, मैं टी शर्ट देण आया था, जब दे ही धो धा के सुखा के एक नहीं हो। सही है। रामायण गाओ सै। ये मैं म्हारा घर ना जाऊंगी ना, सरफ लेके आऊंगी और जब लत्ते धोऊंगी। तेरी माँ का कहणा यो सै, घर तै सरफ लेके आया करो। अरे ले, इब तो कर ले तू, ले। मान्या कर, कपड़े कोनी और या है एक टी शर्ट है। धोइए, धोइए, काढ दे पाणी में का, पहले ये काढ दिए। किसे कुणबा में फंस गए। सूखे टिकड़े भी कोनी, अड़ै काम में काम करे जाओ सारी हाण। हाँ तो फेर पागल सै तू, अक्कल कोना तन्नै माड़ी ही भी। तेरे ती समझाई थी मन्नै बैठा के नै, बेबे संभल के, बेबे संभल के, पर तू तो कानां पर तै तारे सारी बातां नै। मैं तन्नै कहूँ, ठा जेली अर करपट मेली, बस सीधा है हिसाब सै। करते गेल्या करो और पाप पुण्य तै ना डरो। कोए दिन रह लेगी, ना तो न्यू सुबक सुबक के मर जाएगी। हेमलता। ये करूँ हूँ मैं बात, 10 मिनट और रुक जा। हाँ बेबे। ठीक सै भाई? हाँ, ठीक सूं मैं तो। अच्छा, और? और के? और सब ठीक है। ये तो नींद ना हो ले करके, क्यों पात्यां बिठाण लग रही, मतलब मैं तो कित ना पात्यां नै बिठाती बेबे। ये कोसड़े कित लेके जाएंगे? बेरा ना कित लेके जाएंगे ये तो। और? और तो तू सुणा। के बात है? न्यारी होए हंगर गई, जमाए नै तोड़ के ना बगावे, आ जाया कर दो घड़ी। बेबे, आण की बात न्यू है। ना तो चल्या जा रहा। 2 दिन हो गए, सोई आई पड़ी सै गोड्डा में। अच्छा। ठीक सै, डॉक्टर कै गई थी। वो इतना बाथड़ा मांग गया, मैं तो भाज आई उल्टी है। फिर एक बात रुपया की मांगी है तो करवा ले ऑपरेशन है, छाती पै धर के लेके जाएगी के? इतना बाथड़ा मांग्या है, इतने में तो एक कमरा बन जाएगा, जिन्नै चबारा कह्या करे, समझ गई? और दो दो बहू आ रही हैं, आप करेंगी सुसरी काम, मन्नै के करणा है, बैठ्या रहणा है, बैठी खाएंगी, क्यों गोड्डे के रुपये लाए, अक नहीं? वो बड़े बूढ़े कहावत कह्या करें, वा सुणी कोनी के तन्नै? बोल्या, खा ले, पी ले, ओढ़ ले, पहर ले, वो अपणा, रह जाए वो और का। आग लगाओगी के कमरा कै? कमरा चिणाएगी या? है क्यों न्याल हो रही सै? बेबे, एक एक चीज है ना, बहुत मुश्किल तै जुड़्या करे। तन्नै ज्ञान ना है, सीख के मैं, ना तो दुखी पावेगी। हाथ में पैसा होगा ना, तो किसे मेरे सुसरे की हिम्मत नहीं अक वो फालतू बोल ज्या। और जै काख तळै रुपया नहीं है ना, तो वा ब्रांड माटी करेंगे जो इसी नहीं होती। ए बात सुन ले, म्हारी तो तान्या बाजार में गई थी, ले मैं मेरी की ये बता दूँ। 5000 की तो ल्याई सै बेबे साड़ी, और छोटा मोटा सामान है, और यही चाल रही सै ना चप्पल ऊंची। ए, तू और के में बतला ले, तेरी तानिया चढ़ा ले उसने छाती पे। क्यों बेबे? ठीक है। हाँ, ये के बहू सै, ये बेटी बना के ल्यावां सां। हाँ, तो ये बापी उनका करांगे, बुढ़ापा वो अपना करेंगी। दाम करेंगी। सुसरी मारेंगी गाल में बगा कर। जमाना मारे, यो तो तेरा वहम सै, आप हम रखेंगी। ए बेबे, तेरी सोच तेरे धोरै और मेरी सोच मेरे धोरै। मेरा क्यों था? ना बेबे, तै तो जमा ए कसूती वा हो रही, चड़ोकली सी। चड़ोकली कोन्या हो रही। तो के हो रही बेबे? दो दो बहू डाटणी, हंसी खेलना है। रहण दे, डाटण तो तन्ने जोड़े बांध के डाट राखी सै मैं। काम करां दकड़ दकड़ है। और न्यू में कर रहा है काम है। मेरी तो कराई सै, मेरी कराई तो सब के करां बेबे। ए बेबे, देख, ठोडिया हाथ तो मेरे तै लाए ना जा। ये रहण दे। मेरा सुभाव तो जिसा सै ना, उसा ही रहेगा। एक सुभाव तेरा, यो मटिया तेल बिकणा बंद हो गया ना, ल्या के तेरा सुभाव का आग लगाई दी और मेरा जी तो इसा करा था सच्ची। तू तो मेरे भी ला दे, चोखा टेम तो न्यारी होगी। तेरे को लगाती, तेरा सुभाव का जरूर लगा देंदी। सत्यानाशण हो रही सै पूरी, बड्डी सै, और फिर बेरा कोनी मेरे मुंह तै के के लिकड़ जाएगी सच्ची। मेरी अपनी सासू बेरा के कहा करती। ये रहण दे ना, सासू छोड़ दे ना। हाँ, सासू की तो तू कदे मानिए कोना। हाँ, क्यों सासू काम की बात कह दिया करती ना। हाँ, रहण दे, रहण दे। तन्ने वजह इतना सुहाई। ये तू रहण दे। तू बात के लिए इतनी कहा करती। हाँ। अब जब मेरी चाल तो मेरी सुसरी का गोला लाठी दे दूं। बताऊं, अपनी सासू तो है ना तन्ने बिलवा राखी, ठीक है? तेरी चालण लागी थी ना, रोटी भी उसने रहण देनी, क्यों भली कुआ सै, तेरे धोरै तो गई बेबे, बेरा हमने जिसी तू सै, मेरा एक आग पाट गया, ले चल जिठानी तै मिल आऊं। जिठानी मन्ने के बेरा भरी भराई नाक की तरियां पावगी फुकांदी, न्यू बता। तांदी डंक मारेगी। बेबे, तेरा न्योंदा पहुंचाया था। न्योंदा की बात कोनी। हैं? अपने का आग्रह है। फिर? तन्ने छोड़ के पड़ोसी ऊपरले बोल बोलने जरूरी हैं। ऊपरले बात कोनी बेबे। तेरी मेरी बात हो तो बतला। ये बात हो रही है बात। हाँ, ले वो गिर बहू ठा के। इसी तो ले आऊंगी बेबे, बहू के मैं बहू ना बहू तो है। देख, पड़ोसियां की बात करती नहीं और दूसरे गैर आदमी की करती नहीं, अपने बहू बेटा ही जिक्रा करूंगी बेबे। पकड़ के माथा खड़ी हो जाए। भड़क ना दे। बगड़न की बात कोनी इसमें। जा। हो। तेरी बहू बाट देखती होगी, बनवा ले चा। फिर बनवा लूंगी, या के बात होई बता? अक आड़ै बनवाऊं? हाँ, प्या दी तो आंदी गंगा जल, रहण दे। मैं तो कम मीठे की पिया करूं। तो बहू घणी है ठीक सै, घणी है ठीक सै, घणी है ठीक सै। थर, पर तेरे बरगी रहण कोन्या दे। की है? मतलब पतंगे लावेगी। जमा ना लगाऊं, ठीक सै, मैं तन्ने कहूं, फिर भी कर दिया करूं, टूटे होड़ी की सेवा काम आओगी थारे बेटी। मैं तो कदे उल्टी सिखाई ए कोनी, तेरे मन में पाप सै यो भीतर में काला। फिर तू आड़ै रोण आई है कि लड़न आई है? हाँ, लड़न आई हूँ, बतलाण आई थी। फिर तेरी नीत कोनी बतलाण की। के बतलाण? मैं तो आगे आंदी भी कोनी। सत्यानाशण। मेरी सुसरी ने बोलना न्यू बखड़ा के, और इन्हें लखणा मन न्यारी करी थी। ठीक है, अगली ने न्यू ना बेरा कि मेरे तै बड्डी है, छोटी है, कोई सी सुन लेगी ना, तो इससे की पैड़ पकड़ लेगी, उसकी बहू तै न्यू और उसकी बहू तै न्यू। ये मेरे आली तो आई सै ना, हरामजादी, इनती तो मैं चप्पल भी कोन ल्या के दूं, बेसा किते की। हद की बात है भाई, आप आपका काम में लागे रहे मेरे बेटे। ठीक है, मैंने कही थी कूलर में जड़ दो मोटर, आखिरी ने नाश करवाई मानेंगे। अरे बड्डी बीसी लागे है, हमारे घर में जांदी टूटेगी, टाला कोनी। अशोक है, कुआ गा लिया था भाई, तू नू लगा ले, सारा दिन हो गया तन्ने आड़े बैठी। यो कूलर का मोटर बंधेगी, कोन बंधेगी? के? नई घलवाई, अरे नई बाडी ली मैंने, वो बगाई दिया, कबाड़ दिया पड़्या। हाँ। फिर नई कोन घाल भाई? नहीं, तो 1 मिनट में कोन घाला बाबू। ठीक सै, 1 मिनट में जो काम बनता हो ना, इसा चुरलू मुरलू घुस कोन करे हो। ये तो पुराने तार से काट रहे सै, किसी घलवा होगा, के करवा होगा इसमें? या दूसरी मोटर सै, ठीक है, या इसका थोड़ी लागेगी, अपने तो और सै छोटी सी लागे कूलर में, सै सै चल लेगा। दे भाई, बढ़िया मोटर घाली बेटा, अच्छा। का घाल देगा, इस तो ही ना कने, इससे। तो मिस्त्री तो यो सै, मिस्त्री तू सै, नू बता दे, किसने कहूँ? बाबू, बड्डा मिस्त्री बाहर जा रहा सै। हाँ। अच्छा, अच्छा रे। यो बेचारा काम करे है, समझा? फिर सांझ ने तो चलवा देगा घर ने। हाँ। भाई ते बड़े बड़े माछर हो रहे हैं, माखियां जो डोड खाए जाए पिंडियां ना भाई जमाए। ये बात आड़े बताने की है, घर ना बताइए मेरी माँ ताई, तने लागेगा बेरा। तेरी माँ का तो जिक्र कोनी करना भाई। ठीक है, अरे बाबू, मैं न्यू कहूँ। हाँ। और माँ ना सुने, मैं न्यू, मेरी माँ ने समझा ले, हैं? कोई ना कोई ढूंढ जागा उजड़े। सारा क्यों बेइज्जती करा, छोड़, बतला ले बैठ के मेरे तै। और के करेगा? ये के साथ डाल के आदमी बैठे, घर की बात ना बता कर। ठीक, मैं न्यू कहूँ बाबू। हाँ। देख, इब मेरा कहते वो सोनू भी जिक्र करा था। न्यू ले भाई, जमा माँ ने जमा जीना हराम कर रखा है। मैं कहा, मैं क्या करूँ भाई? ठीक, मैं तो आधी बार घर तै बाहर ना लिकड़ा हूँ, मैं खेत में चल जा। मैं तो टूक खाणा दुश्वार हो रहा है घर में। भाई, तेरी माँ सरू की कटर सै, तेरी माँ तै इसी लुगाई सै, माणस नै लको ले, माणस दोनों टेम नाज मांगे सै, इसी हड़ खाई सै वा। सही। सारी उम्र काट दी उसने, हाय धन, हाय धन, बस। चार रोटी खांदी होगी ना, ओड़े भी वा न्यू सोचे दोयां में काम चला ल्यूं। चल कोन तो, या खोड़ सै या, ठीक सै, इसका किराया देणा पड़ेगा। मैंने तो भाई सारी उम्र काट दी समझा समझा के, वा फिर कोन मानै भाई। और नू ही बहुआं गेली कर रखा मेरे आगे। अरे देखिए, फिर डंडा बाजेगा। यो पुराणा कूलर खराब हो रहा था, मैंने ठीक सै कबाड़ी ने दे दिया। और यो नया ले जाऊंगा ना, तू देख के मैंने वो गधा मूसली रहेगा। देखी जाएगी भाई, और इस बिना के सरै सै। पहले टेम चले गए, बोरी भे के नै बारणा में टांग दी, हवा सीळी आई जाएगी, हो जाएगा गुजारा, वो जा लिए टेम है। ठीक है। बीजना क्या जा तो? हाँ, हाथ दुखण लाग जा 5 मिनट में ही। और मन्ने न्यू बेरा यो कूलर भी तेरे पे चलेगा, के मेरी माँ पे चलेगा वैसा? अरे मैं तो भाई नू ही सो जा, मच्छरदानी दे दियो, लगा के सो जाऊंगा मैं तो। मन्ने तो किते कूलर बांधे ना भाई। ये 700-800 रुपये में मच्छरदानी आवेगी, हैं? हमने तो साके कर दिए भाई। तो भाई किमे तो लगाणा ए पड़ेगा ना। सारी रात गोष्ठ सिलगाए जा सैं, सारी रात नीम के पत्ते गेरे जा सैं, हैं? धुआं किसा कड़वा हो जाएगा, तन्ने बेरा है। ठीक सै, जो हो जाएगा, हो जाएगा। मैं तो जाऊंगा रात ने खेत में, और तू फर्राटा लेके सो जी आराम तै अपने पैसा। नहर आ रही है। आ रही है, जिद्दे तो पाणी का वार सै। फेकला कुकर लगावेगा? इब दो कला किसने ले जा? भाई, मन्ने तो दिखा ना बाळा रात ने, मैं तो डोला पग पड़ जा, दिहाड़ी लगा ले भाई। रहण दे, अपणे धोरै कोनी काज के पैसे, ठीक सै, तू मर्जी खर्च करणा पड़ेगा, ठीक है, सारा काम जमाणा पड़ेगा। मैंने वो काट ले बाबू, ठीक सै, अपणा बजट हो जाए जी, देख लिए। के जरूरी सै दळिया लगाणा, न्यू कह सै। दुनिया खाए जाएगी, अपणे माथे कै हाथ मसल के न्यू कह देगी, सब्जी में नमक कम था, सात तै ढाल की दुनिया हो रही सै, ठीक है। बात ना। आओ भाई रे, तू तावळा तैयार कर दिए, मैं लेण आ जाऊंगा। चल, चल बाबू, आजा। चल। आजा, इसका नहीं के देखा बाबू तू। अरे भाई, माड़ी गौर करिए और किसा काम पाछै कर दिए तू, ठीक सै? कर देंगे बाबू, आजा। तो मैं धो दूं, लड़ जा मैं। बिना रोई तो माँ भी चुच्ची कोन्या दे। चल। तेरा ना कड़ड़ की खड़ा हो जा है। स्प्रे मारे तै घणा ही फर्क पड़ गया, देख। तान्या। ए, रीना। के करण लाग रही है? किमे ना करती, मैं तो काम में लाग रही थी। काकी तो नहीं है घर नै? ना, माँ तो बाहर जा रही है। ठीक सै, बुढ़िया का नहीं बेरा बेबे, कोड़बा तो एका हो जावे इनका, कोड़बा खोसड़ा बाज जावे। मैं कदे माड़ा आई हूँ, या बात मेरी सासू ने बता दे जाके ना। ए, या बात भी कोनी बतावे। अर मैं नाट दूंगी ना माँ ने एक बार, वा जिक्रा कोनी करे दोबारा। चोरी छुपे आई हूँ बेबे, एक छोटा सा काम लेके ना। के काम? देख, मेरे ना ये दो सूट सैं, हैं, और घणे महंगे आ रहे हैं। कई बार पहर लिए और इबे धो भी दिए। तन्ने बेरा, तेरे जेठ पे मुश्किल तै 10 रुपया की सर्फ की पुड़िया मंगाई मन्ने, और जब ये धोए, इसे इसे सूट के साबण तै धोण के हों बेबे, हैं? इतने महंगे महंगे सूट देखिए। मेरे नू समझ में ना आती, तो थारे में कमी के है? थम एक घर में दो बहू और थम इतनी डर डर के रहो हो। ए, कमी तो सासू की सै। सासू पूरी कट खाणी सै, माणस खाणी, कति खप्पर भरणी जिने कह रहा, वा सासू मिल रही है। तो फिर तू भी बण जा ना उसी ए। सासू जिसी है? और जुकर वा तेरे गेल्या करया है ना, हाँ। और बाद नू ए तू उसके गेल्या कर दे, और स्यामी हो ले बेबे, नू पार ना पड़या करे डर डर के। तू नू बता, थारे घर आऊँ हूँ मैं, कई कई बार मेरी सासू भी गैल गैल आ जा है ना। हाँ। जब भी किमे कोन्या कहवे मेरे तै तो। ना, ना, हमने तो किते जाण भी कोन दे बैरण, कोई छोटा सा काम करणा ने, वो भी पूछ के ना करो। मैं तो इब ना उसने कह के आई हूँ उषा ने, मखा जा भी जा ना अर पूछे तो नू कह दिए घेर में जा रही है। हे भगवान, ओ थारे गैल तो वो काम हो रहा है, अक मूतण भी जाओगी तो सासू तै बूझ के जाओगी। हाँ, इसा हो रहा है बेबे। और देख, प्रेस करण की भी चोर है मैं अपने घर में, हैं, ये प्रेस खातर देण आई हूँ। चाहे तक बता दे कड़े के है प्रेस का स्विच, मैं प्रेस मार लूंगी ना तो तू मार दिए। ए, रहण दे, तू ए घबरा रही है नरी, तू ये मन्ने दे जा, मैं प्रेस करके धर दूंगी, और जब तेरा मौका लगे ना, ठा के ले जाइए। हाँ, मीटर में खर्चा हो बेबे उसका तो, जै नू बेरा लग गया ना, दो रीडिंग भी फालतू लिकड़ गई, जी ना आ जाएगी, नू कहेगी किमे ना किमे खटेबा करे है कोई सी ना कोई सी ना। नहीं, इस मामले में तो मेरी सासू घणी बढ़िया है, सही में। तेरा देवर बाजार में लेके गया था, बस। सामान ना दवाया। बेबे। करनान ते कह दी, पाड़े आच्छे गेर के, our new बोली, आगे तो मैं लेके चाल्या करूंगी, जितने भी सामान पे धरेगी ना, हाँ, हाथ, वो एक चीज तेरी। काकी बोली? और? बेबे। मेरे गैल देख, बाहर या चाहे किसी भी हो मेरी सासू, हाँ। ठीक है, माणस गैल माणस ना होणा पड़े सै, पर मेरे गैल तो देख बहुत अच्छी है मेरी सासू। और मैं तन्ने भी कहूँ सूं, कत्ती सुनेगी, कत्ती ओटेगी और कत्ती तू डरेगी, हैं? सही कहण लाग रही बेबे, एक हद होया करे किसी चीज की, और वो, हाँ, हद कर दिए इसने पार। अर नू बता, घर के सारे दुखी सैं उसते। सारे बाढ़ते हैं, और तो और मेरा सुसरा भी दुखी। फेर तो तेरी छुट्टी हो रही है बावली, उआ दुखी होती हांडे है। जब सारे दुखी है, जब तू उसके गेल हाथ ठावेगी ना, हाँ। जब उसने बेरा पाटेगा, our new देखेगी घर में तो कोई ना बोलता तेरे कानी। हाँ, फिर तो मतलब कोई मन्ने नू भी ना कहवै अक तने गलत करया तेरी सासू गेल्या ना। कोई ना कहवै तने, सब नू सोचेंगे, हाँ, सही सै, बोलण लाग रही है, बढ़िया बात सै। तेरे पे बात ना होवेगी। बहन बेरा है, 4 दिन हो गए लाल मिर्चा की चटनी खांदे खांदे, साग भी ना मंगाती। ए बेबे, ये किसी सासू है? बस। मेरी सासू तो चटनी भी है ना, सब्जी गेल्या बनवावे सै, दो चीज हो जाएंगी, सुथरी तरियां रोटी खाई जा। ताला ला के रखे है सारी चीजां का, बेरा ना के दाब री है उस कमरे में। फिर ताले की चाबी तू ले ले। के सारी हाण वा गेल्या थोड़ी ना रखती होगी। अरे नहाण तो बड़ती होगी, बैरण जब तो धरती होगी, ठा के ना लको ले अर खोल ले। के खवाया था तेरी माँ ने? तू दिमाग तो बहुत घणा ले रही है, वो मेरा क्यां तै कोनी चाल्या कदे? हाँ? बावली, मेरे धोरै आ जाया कर, मैं बता दिया करूँगी तने। यो काम सही है। किमे भी पूछणा आणा होगा ना, मैं तेरे धोरै आ जाया करूँगी, तू मन्ने बता दिया कर। ये बताई ना तने मेरे तै, नहाण भी जानती होगी, घूमण फिरण भी जानती होगी, लैट्रिन पाणी ने भी तो जानती होगी। और? चाबी ने के गेले लेके जानती होगी? वा चाबी लेके ना अपने धोरै धर ले। हाँ। और वा गायब होवे, और चाहे उसके आगे नू कह दे, लेवांगे, घर में बहू आ रही सां, तू भी तो इस घर में बहू है आई थी। वो भी जवाब दे दूँ? हाँ। और? ठीक सै तो। बावली, कत्ती सुनेगी तू? करड़ी छाती करके मैं जाऊँ। और मैं तो नू कहूँ, तू मेरे ते भी ठाडी सै। हैं? मैं सो रही तू। कालजा ठाडा कोनी इस तो खातर। कालजा ठाडा बनाना पड़या करे बावली, नू ना बनया करे। ठीक है, बस तने मैं वो कर दी, वो पावर ही दे दी तने मेरे ते, तू देख मेरा खेल। हैं? ठीक सै। प्रेस करके ना माप लेण आ जांगी। ठीक सै तो। बता, खामखा में दुखी होंदी हांडै। दो घर में बहू सै, एक वा बुड्ढी काबू में ना आ रही। पर इब ले लेगी, मन्ने बता दी ना, तानिया किसी ने थोड़ी ना गलत बताया करे। ले, प्रेस तो मार दूंगी मैं, प्रेस में क्या हाथ टूटे सै। ए भगवान, आंधी ने भी कति जुल्म कर राखे हैं, सबके माट के गेर दिया। काहे बे मुंह धो ले चाहे बेशक, नरा रेत लाई जा सै मुंह का। सारा दिन बाथरूम में बड़्या रहा करे, नरा ए रेत लाग जा है, तेरा तो दाऊ ना चिप गया। चल माट सा हो जा सै, सारी देही में रेत लाग्या बस, बालू रेता तो सा ए। फिर भी कित तैयार हो लिया? कूलर लेण खातर जाऊंगा। कूलर? हाँ। किसका कूलर? कूलर के ल्याऊं था, वो नया कोनी बंधवा सके, वो ठा के ल्याणा सै, मैं लियावांगे अपना, हवा हवा लाग जा साने, दास बड़े बड़े हो रहे सैं और खाए जा चूंड के जमाए। नया कूलर बंधवाया है? किसने बंधवाया है? वो मेरे आला थार कूलर? वो तेरे आला तो कूलर बेच दिया, उसने नया बंधवाया सै इब। किसका बेच दिया? कबाड़ी ते बेच दिया और के गाम ते बेच दिया। किस ते बूझ के बेच दिया? अरे मेरे दूसर का कूलर था वो, हैं? उसका 200-300 रुपये लाग के ना नया हो जाए वो। क्या मैं 200-300 लाग गया? नीचे तो उसकी तली जर गई थी और पानी घाला थे ना, वो टप टप करके सारा लिकड़ गया था। सारा सही हो जाए जो करवाण वाला हो तो। ए, क्यों लहू पी रहे हो? कितने का बंध्या है रे? लेवेगा कि मैं, कितने रुपये लेगा कि मैं, मेरा के बताई ना, सौ को नू लिया, माप लिया उठा के पीछे। कित्ते ले आओगा आप? दुकान पर लिया होगा। ये कित्ते ले आओगा? तू तो हरामजादे ने मैं देखूंगी। अरे पुरानी तो मैं भी हो रही हूँ, जरूरत तो मेरा भी लाग रहा है, मन्ने भी कबाड़ में दिया हो। पे तू कूलर थोड़ी सै, तू लुगाई सै घर की, वो सै नू थोड़ी सै भैया डंगा सी। तो वो भी घर का कूलर था, 200-300 रुपया में ऐसा टिप टॉप हो जाए वो। समझ गया? बिला बिगड़े ना समारो ना और रुसे ना मनाओ ना, वो घर कदे ना बस्या करता। तमने कर दी मेरी हत्या। इब कम तै कम बताऊं हूँ तने मैं, वो नया बंधवाया ना, 10,000 का बंधवाया होगा, और मैं 10 रुपये भी कोन्या दूं। देखूं मैं मेरे साले का कित तै लिया होगा रुपये। मैं अच्छी अच्छी सुना गया, सो मिस्त्री मैं नू बोल्या, भाई कोई कमी नहीं होनी चाहिए, और बढ़िया कूलर बांध दिए। देख बेटा। हाँ, चौड़ी टांग करके सोइए उस कूलर का आगे। तेरा डांस नहीं लड़ने चाहिए। म्हारे घर की चाहे बेशक धोणा धू जाओ, ठीक है? ए, क्यों एतबाजी कर रहे हो बाबू बेटा ना, कति जमा शर्म नाम की कोई चीज ना छोड़ी। तो बीजणा ले लिया रे तने, आवा नू करी जावा नू। भगवान थोड़ी चलावा है, हैं? इतनी गर्मी गेर रखी, इतना घाम गेर रखे, इतनी हवा चलण लाग रही, मच्छर एक भी कोनी, तेरा बिना ना कितना लड़ा है। यो ठाणो इसा सा ना चलाओ तो हवा कोन चलाओ, जमा जाम कर दे सै। ये दे रखे ना हाथ न्यू करण ने, बीजणा करण ने। बीजणे 5-5 रुपया के आवे हैं। मैं न्यू कहूँ, मने बस लेण दो, ये ढूंढ ना बस्या रहण दो, मत ने इसमें दिया सड़ाई दिखाओ, मैं भाज जाऊंगी अड़े तै। मैं न्यू डट रही हूँ, मखा दिखा, सुधर जा, सुधर जा, पर थारे लावा ले सुधोरे नहीं। भाई, मन्ने गलती कर दी बता के कूलर आली। हाँ, बता दियो, आवे नहीं का घर में। बता, घेर में टेक लिया रे। घेर में टेक लिए, घेर में के मैं जानती कोन्या। नहीं, कसिया के ला काट दूं तो उस कूलर ने। क्या तो काटेगी, पैसे लागेंगे उसका, काटेगी। मैं भी न्यू देखूंगी, वो पैसे देगा कौन सा? अरे पैसे तो मैं मेरी पिलसण में दे दूंगा, तू सो जी। हाँ, तू पिलसण में तो दे के दिखाइए ले, इबकै पूरी पिलसण मेरे ती दे दिए ले। जब तन्ने 1 रुपया भी उसमें तै बरत्या है ना, फिर मैं जाणूं और मेरा काम जाणे। मैं सुत्ते का गूठा दे दूंगी, तन्ने इसा कूलर तले सुआऊंगी, तू याद रखा ना, जाके मिस्त्री कै, और बेशक नाट्या, न्यू कह साई कैंसल। बस। किसी लुगाई सै भाई, कूलर प्यारा कोन्या, माणस के घेटी में गूठा दे देगी, माणस भी प्यारा कोन्या इसने तो, हैं? करड़े काम करती है भाई इसी लुगाई ने, के करां, कूलर ल्याऊं के ना ल्याऊं? और ल्याऊंगा तो घर में जूत बजाओगी, या तो घणी अनाड़ा सै ना। आज करी है तन्ने कति समझदारी आली बात। मैं न्यू कहूँ, आज मेरे ब्याह ने पूरे 12 महीने हो गए, सरप्राइज तो नहीं दे है? स्याणी, न्यूए सोच ले, तेरे खातर यो बहुत बड्डा सरप्राइज है। और तो जाया करें हफ्ता 10 दिन खातर, आपां पूरा 1.5 महीना चलांगे। 1.5 महीना? हाँ। मैं न्यू कहूँ, आंड आंड कति छक ल्यांगे। अरे, किसे मन के लाडू कुटण लाग रहे हैं? माँ, मेरे तै न्यू कह थारा बेटा, घूमण चलांगे, और एक दिन खातर नहीं, 10 दिन खातर नहीं, पूरा 1.5 महीने खातर। ये तो बहुत अच्छी बात है बेटी। अरे, यो घुमा ल्याओगा, देखिए कदे तन्ने आदमी छुड़ा ल्याके खड़ी कर दे आड़े। जा ना माँ, किसी बात करे, मन्ने मेरे यार दोस्त तै बात कर ली, नैनीताल की वादियों में घूमेंगे हम वहाँ। ओ तेरी कै, यो तो इंग्लिश भी बोलण लग गया। कोई बात कोनी भाई, धन घड़ी धन भाग, घूमो थामी। माँ, सही है। और मैं न्यू कहूँ थी, सूट साट भी दुआ लिए मन्ने। और हाँ माँ, बाहर जाया करे ना जब सब जींस पहरा करे, मैं भी पहर लूँ। ए बेटी, किसी बात करण लाग रही है? तेरी के कोई ना सै के ओढ़ण पहरण की, तेरा जी करे वो पहर बेटी। माँ, या तो करे बावली बात, मैं तो इसने घुमाण ले जाऊं, अर या जींस की कहो। अरे न्यू कोनी बेरा, अपना कल्चर ने देखेंगे दुनिया, उड़े सूट में जाओगी, साड़ी में जाओगी, सारे निगाह इससे ऊपर होंगी। हाँ, सही कहण लाग रहा है बेटा, या बात तो। बता, तू मानती क्यों ना मेरे बेटे की बात, बावली ने स्याणी? माँ, मेरे तो इनने बताई थोड़ी ना थी। अरे इब्बे बताई है मेरे तो घूमण जाण की। ठीक सै तो फिर मैं सूट ले आऊंगी घणे सारे, अर रोज नया पहरया करूंगी, तो 1.5 महीने के हिसाब तै तो घणे सूट हो गए। फिर हो जाओगे, हो गए तो हो गए। सही है बेटी, कर तू तैयारी तेरी। ठीक सै माँ। जहाज की। घाल ले कपड़े लत्ते किमे। पागल हो गई है। ओहो। माँ, तू भी चल ले के। अरे भाई, मैं तो उरे ठीक सूं, ये पत्थरां के नीचे। किसी बात करे माँ, मन्ने न्यू सोच रखी, तन्ने एक दिन जहाज में पक्का बिठाऊंगा। अरे भाई, मन्ने ना बैठना जहाज में, जै राही में उसका पंचर हो गया तो मैं तो ऊपर तै आऊंगी गुरड़ती। माँ, रहेगी तू भी निरी बावली है। तन्ने न्यू भी बेरा के इसी कोनी होई आज ती, फिर तो ये सारे साइंटिस्ट फेल हो जाओगे। वा क्यां के लागै सै? अरे वैज्ञानिक जो इतने आविष्कार कर गई। अरे मन्ने कोनी बेरा। ठीक सै भाई, थामी घूम आओ। तन्ने क्या बेरा माँ, न्यू तो भाई, मन्ने तो न्यू बेरा सै, दो रोटी खाणी सै, अर भैंस्यां गोबर बाड़े में गेर के वो थाप के आणा सै, और सुक्या पीछे घर ने ले आणा सै, और फिर तेरे बाबू खातर होके की आग बनाणी सै, और फिर तेरा बाबू होका पीवेगा बैठ के। कदे इस गाम की जिंदगी तै अर इन गामां के कामां तै बाहर भी लिकड़ेगी? तो जिब्बे तो कहूँ सूं, शहर में कोठी लेवांगे, फिर शहर में रहना सीखांगे, जिब्बे तो बेरा पाटेगा भाई। इब इसकी लिपाई भी ना हो रही, बता, इब के करां, इस घर के उसमें हिसाब तै रहना पड़ेगा हमने तो। चल फिर। लोग है ना, बोलेंगे, इनको देंगे, सोवे हैं छैना में, सुपने लेवे हैं महलां के, बता। कही जाएंगे, लोगां का काम तो कहण का है। अरे कोई बात कोनी भाई, जिसा सै ना उसमें गुजारा कर लेंगे, घणे पीसे हैं तो दिखाण के कोनी। जा, थम करो तैयारी थारी, और मैं तेरे ताई उसका जाके आऊँ। आ जाई बे, बाहर नने। तू बस मेरी गैल गैल खड़ी रहिए, भतेरी हो ली सासू की दादागिरी। ठीक सै, आप देख लूंगी मैं, आ जा। चाबी। दिग्गी चाबी। तो उषा, सासू गेल्यां क्यां नै टक्कर मारनी है? चाबी चाहिए आपां नै। या सोण लग रही है, चाबी नै खोल ले वहाँ। हैं? बस, होगी सिट्टी पिट्टी गुल। भीतर तो बड़ी बड़ी बात मार के आई थी, नू करांगे, नू करांगे। बात तो बड़ी बड़ी मारी थी, पर इन्हें देखते के साथ ना सांस ऊपर का ऊपर, नीचे का नीचे रह गया। जै या उठ के ना बोलण लग गई तो, तू फिर भी छोटी है। खुद भी डरे अर मन्ने भी डरावे, चुप चुप सरक ले। चल, चाबी खोल। चल, मैं बता दूंगी, उठेगी जब। खोल। मन्ने तो इतनी मध्या लग रही है, रात देख ले, टाई टाई फिर। खोल ले, खोल ले। सो। के है? के था? हैं? के था ये? तन्ने बोलूं मैं? तो माँ मन्ने क्यां तै बोलण लाग रही है? मैं तो आड़े खड़ी हूँ। आवाज तो उन्ने तै आई थी ना, उड़े तो उषा खड़ी है। उषा तै पूछ माँ। के कर थी? करना के है? चाबी खोलूं थी और बतेरे दिन डर के रह लिए, इब और ना डरया जावे, चाबी दे दे। कदे ना ले चाबी। हाँ तो तू के करेगी चाबी का? बता। घर में बड्डी हूँ, अरे इस हिसाब तै चाबी मेरे धोरै होणी चाहिए। हाँ तो बड्डी है। अरे तेरा तो नेगा नहीं बनता। हाँ। मेरे पाछे इस धोरै होणी चाहिए। तू क्यां तै खोल थी? तो माँ मेरे हाँ तो फिर इससे दे दे चाबी तो। इब के जरूरत पड़गी? को बालक जाम लिया है? फिर माँ बालक तो चाबी के खेलेंगे के? चाबी की तो ये जरूरत सामने है। क्यां तै जरूरत है? के काढ के ले आओगी उसमें तै? हाँ, एक मिलण लाग रहा है ना टाइम पे। माँ उषा नू कह थी, कंजूसी की भी हद होया करे। कह थी ना बे, अक भाई इतना इतना सामान देवा है काढ के ना, और नू काम कोन चल रहा। आग ला दूं, धुआं ठा दूं। आग क्या लगानी है माँ? सामान ने इतना देवा, बेरा कोनी वो चाह में गेरना है कि वो हमने धरना है। हाँ, और नू भी कह थी, कई दिन हो गए चटनी खांदे खांदे, साग नहीं बनाण देती माँ, तो वो पीसे लेओगी उड़े से। या कह थी, तू कह थी? उषा कह थी। हाँ, मैं तो ठीक है कहूँ माँ। हाँ। अच्छा, ले खोलिए ताली। ले। खोलो। के? छोड़, छोड़, छोड़ इसने। भाई रोई, छोड़ दे। छोड़, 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 भाई रोई, छोड़ मन्ने। बुड़का मरेगी क्या? छोड़। भाई रोई, भाई रोई। चल। देखा चाबी। चाबी। ले मन्ने दे ना। क्या है चाबी? चाबी, चाबी, एक जोटा हो गया, डरा रखे हैं। ये चाबण की ताण कूद्या करती ना, इब चाबी म्हारे धोरै है, इब हम कूदांगे। आई बात समझ में? चाबी दे दे। जितना सामान हम देवांगे ना, इतना ही बरतना है। चाबी दे दो मेरी। हाँ, क्या करेगी? काढ अपनी भी, काढ। म्हारे धोरै दो दो हैं, दे दे चाबी। इब ले लेंगे रे गुट्टा नीचे। मेरे चप्पल मारोगी? हाँ, क्यों? जब तू मार सके तो हम नहीं मार सकते? देखिए ना। इस घर में बहू तू आ रही है और बहू हम आ रहे हैं। हाँ, बरत रहे थे, सासू है, सासू है, किमे ना, किमे ना, जमाई सर पर मूतन लगी। चाबी दे दे मेरी। क्यां की चाबी? ताले की चाबी सै, तू भी लगाया करती, हम भी लगावांगे उसके। हाँ, इब म्हारे हिसाब तै चलेगा यो घर भी और यो ताला भी। आई बात समझ में? एक ना बतेरे दिन चला लिया तने। ये पी ले मीठी मीठी चा। चले, काढूं मैं तो चीनी। चीनी काढ दूं मैं तो, हैं? और देसी घी काढ बेबे, चूरमा खाणा। अब घणा हो जाएगा, अब मेरे, नाश हो जाएगा। क्या नाश हो जाएगा? कमा क्यां खातर सै, हैं? हो जाएगा नाश में रोण लग रही, छाती पे धर के लेके जाएगी। एक जोटा हो गया, मैं मानने जा, मानने जा, हैं? रो ले अपने कर्मां ने। भाई रे, मेरी ताली दबा दे। ताली तो कोन मिले, ठीक सै। ए, दबा दे, आजा, दबा दे। छाती पे धर के ले जाएगी ताली ने। तन्ने दे दिया करूंगी बड़ा फालतू। अच्छा, क्यों? सुसरे ने भी खवाऊंगी चूरमा चूर के, अर दोनों तेरे बेटे ने खवाऊंगी। ए, उसका और तन्ने दूंगी लाल मिर्चा की ले रोटी। ए, मेरे बासी री हो जाएगी। हाय रे। गई रे ताली रे। तानिया ए, ए तानिया। ए हाँ माँ, आ ली ने। हाँ माँ की बच्ची, थम तो जाओ कोनी बेबे, और मैं जाऊंगी तेरे मामा के। क्यों? थमने तो पहले ही गाम में डंडोरा पीट दिया, घूमण जावांगे, और मैं न्यू करूंगी, और मैं वो करूंगी। बोला गाम बस्या ए कोनी, मंगते पहले ही फिर गए। तो फिर माँ, तू क्यां तै जावे? फिर मेरा जी ना लागे अड़े। अच्छा, थम जाओ जी, मेरा जी क्यूकर लागे बेबे, नू बता दे। माँ, बात तो तेरी भी जायज है। एक बात बतानी भूल गई मैं तने। के? रीना आई थी अपने घरां, हेमलता ताई की बहू। हाँ, हाँ, मैं समझ गई। नू बोली, प्रेस करण खातर लेके आई हूँ लत्ते। फिर मन्ने तो अच्छी भर दी। के भर दी? बराबर की बोल्या कर अपनी सासू गैला, वा उसके गैला इतनी भूंडी तरियां गैला लागी रहवे। और ए बावली। प्रेस नू बोली, प्रेस कित सी करनी है बता दे, मैं तो लुक आई हूँ। मैं चल कोई ना, तू चली जा, प्रेस के कपड़े अड़े धर जा, मैंने प्रेस कर दी। फिर वो ठाणा आई ना जब बताई, नू बोली, हमने तो गोडियां तले ले ली मेरी सासू, नू बोली, सुधरेगी, और चाबी भी खोस ली। सही करया। और मैं पहले नाटी थी इसने, इतनी समझाई थी मन्ने तेरी ताई, फिर एक नहीं मानी आ। तो ना, बस मैं ही सूं। थम तो न्यू लुटाओ सो। मखा बेबे, मन्ने तो आजादी कर रखी है मेरी बहू की। न्यू कहवै थी, लड़ाई होया पाछे चाबी खोस ली ने, जब अपने सर में जूती मार मार कर रोवै थी, अक मेरी चाबी ले ली, दे दियो ए। ठीक करया, यो काम तो होणा ही था। पहले क्यों ना दे दी ताली? चीनी पत्ती भी काढ काढ देवे, सर्फ भी काढ काढ के देवे। क्यों बेबे, वो क्या अपना घर ना छोड़ के आ रही? अक उनने अपना घर ने किमे देख के ना राख्या, इसे का घर ना घणा सौदा मिल्या उसने बर्तन में। और ठीक सै बेटी, घणी मुंह ना लागिए ना, तेरा नाम आंदे आनी देर कोन लगावांगे। और तो उन पर तो जोर चालै कोनी गा, उरे ना चालैगी, वाह क्या खाई। माँ, बल्कि ने न्यू कहवै थी, बेबे तेरा बहुत बहुत धन्यवाद रीना, अक तन्ने तो सही प्लान बताया म्हारे ते, म्हारे में तो कती ए दिमाग कोन्या। फिर मन्ने समझाई थी वा, मखा या ना जब तक नहीं मानेगी, जब तक इसके गेल्यां बराबर की नहीं होगी, अर फिर टिक जाएगी या, ये टिकगी ना। करी जांगे, जिसा करेगी ना, उसा तो आगे आवेगा बेटी। तो माँ एक बात बता, वे भी तो अपना घर बार सब किमे छोड़ कर आ रही हैं, हैं? और फिर या इनके गेल्यां इतनी टीचबाजी करे, न्यू कहा करे, अक बहू बेटी होया करे, बेटी ना मानती, हैं? पर जब वा भी मानेगी उनने बेटी, जब तो बात पड़ेगी। अच्छा है, क्यों लोगां की बातां ठाण लाग रही सै? मैं कहूँ ना, उस बात पे ध्यान दे ले। बात अच्छा, ठीक सै। मैं आऊंगी हफ्ता एक में, और मेरे आए पीछे घूम आइयो थाम, ठीक सै? ठीक सै माँ। तेरे मामा का घणा जी उठ रहा है, और कई बार कह ली उसने, बेबे आंदी कोनी, बेबे आंदी कोनी। माँ, आड़े तो रोटियां का रोला ना था, तो गेल्यां तेरी मैं भी चाल पड़ूं। रोटियां रोला के हो था? तेरा घणा जी करा है तो बेबे चाल पड़े, फिर ये दोनों बाप बेटा रह जाएंगे। फिर वो ना हांडेंगे ढकणा में चून घाले, पो दे दो रोटी, पो दे दो रोटी, कोई ना सेक के देवा, भूखे मरते हांडेंगे ये। यो ही तो रोला माँ, पाछे तो रोटियां का यो ही तो लफड़ा हो जाएगा। ना तो बेटी, फिर के हो गया? फिर कदे चाल पड़ूंगी तेरी गेल्यां। ये गर्मी की छुट्टियां में भेज दूंगी, दोनों जने हांड आइयो। मामा के? और के, दिल्ली की टिकट कटवा दूंगी, दिल्ली आले को घूम के आइए। और कहो भी थानू ले माँ, वे तो बहुत स्टैंडर्ड ते रहे हैं। फिर के हो गया तो? तन्ने दिल्ली में आवे। आवे है मन्ने भी। फिर बावली फिर भी। अच्छा, न्यू कर, सारियां की तो पैंट बुशर्ट घाल दे। और मेरे बटुए में घाल दे कम से कम भी 5,000, 5,500 रुपये। क्यों, चीज भी तो लेके जाऊंगी। और बेबे, छोटे बालक सैं, उनके जोड़े भी चाहिएंगे, है ना? तो देव भी तो पूरा सै ना, तो मन्ने भी तो पूरा लेके जाना पड़ेगा। और ले मैं पैक कर दूँ मैं। हाँ, कर दे बेटी। ले। ए, मैं भी इतना ले कर ली ना, तो ली मैं। हरामजादिया ने हाथ मरोड़ दिए, ताली खोस ली, दोनों की दोनों नागिया ने। तोड़ दिए। है क्यों डै डै करी सै खामखा? के करेगी ताली कुंजी का, तू न्यू बता दे। सौंप दे ताली कुंजी बहुआं ने। राम रट्या कर। आगे जाणा सै, हिसाब किताब भगवान लेगा। तो ये ठीक है। उम्र थोड़ी ना हुई है। देख लिए तू, एक महीने में बेरा पट जाएगा। किसा नाश होगा खड़्या। के बेरा पट जा, न्यू बता दे। राम का नाम करते भी ले ले। इतनी चीनी काढ़ के ले आई आज, डब्बा भर के ले आई है। अरे फिर बालक किमे खावेंगे, हैं? किमे चूरमा बनाओ, चाहे हलवा बनाओ, है ये बिन का घर बार सै। किमे ये बनाओगे तो भी नहीं खाने का मिलेगा। मेरा किमे कोन्या है? अरे ये खा खा के पड्डा ही हो रही, ये भूखी रहूं है। स्याणी, पहले टेम चले गए और इस चौधर में किमे कोन धरया। चौधर में है ना घर उजड़्या करे, ले आओ। इन बहू कर ली चौधर चादर में तो बेटी धारा है सब किमे सै। चाहे खिंडाओ, चाहे भाई धाम बसाओ, चाहे खाओ, सब किमे राजपाट ते मोह ममता छोड़ दे या बढ़िया रही। नहीं लेणी थी ना मेरे द्वारा। ओहो, चाबी तेरे ढूंगा के लटकानी चाहिए इनने। कितनी समझा ले तने फिर। तो तूने बता कदे ते मेरे धोरे थी, जान ते भी प्यारी रखा करती ताली ने, क्यूकर छोड़ दूं? मैं अपने घर भी गले लेके जाया करती। मेरी तो चूंदड़ी कती नंगी हो रही है बिना ताली। तो इसमें पैसे बांध ले, पल्ला के ले, क्यों ले, अब दूं 10, 50, 100 रुपये दूं। पैसे कोनी चाहिए। और? स्याणा, मन्ने तेरे ते कदे किमे नहीं मांग्या। बस तू मेरी ताली ताली दिवा दे। माँ की कसम, तेरे गेल्यां कदे नहीं लड़ूं। विद्या का नेम। विद्या का नेम? किमे खा के जाणा सै? आओ सै के गेड़े। स्कूल में तो गई थी, पर उस दिन मास्टरनी ने मेरे मारे, फिर मैंने अपनी माँ को बता दी, मेरी माँ ने बोली, "आज बच्चे मन्ना चाहिए।" फिर कहता तो पढ़ आया था। चोखा तू अनपढ़ रहेगी ना, तो आख जान भी जार ना। इबे इतनी चालाकी करे सै, पाछे तो बेटी धुआं ठा दे तू। चालाकी कोना करती, तेरा घर बसा रही थी बढ़िया तरीके ये के घर बसाना में सै, पेट काट काट के। ओ भाई, बैठ। और डट जा, हल जगी। ओ बेटा। क्या रोण ला रही माँ? मेरी ताली दिवा दे उन दोनों, मेरी ताली दिवा दे। ताली किसने ले ली माँ? तेरी बहू ने ले ली। मेरे पाछे तो हाथ बांध दिए और एक ने पल्ले पर तै खोल ली। भाई, या कोनी डटै या, या मन्नै भतेरी समझा दी मन्नै। तो बाबू, उनका के हिसाब सै मेरी माता ताळे लेण का, हैं? सर, यही बात मैं कहूँ, उनका इब के हिसाब है, बालक चिलक भी ना हो रहे वो उनका। हाँ, तो जब हिसाब होगा, जब मैं बटली बहू ना अपना दे दूँ, तो बटली ना कह दे, वा छोटली की शिकायत में चल रही है। तो वा तो ठीक सै, बटली तेरे आली तो, पर वा घणी नागी है। देख, देख, इतनी चीनी काढ ल्याई, सड़ दे ना। अरे। मेरा जी लिकड़ गया कत्ती जमा। चिंता ना माने। सीत में घोळ घोळ पीवां चीनी, ना बोल। अरे रांडां का नाश जागा माँ, तू चिंता ना माने, कह दे तो रांड का सुन तार दी जानती है। तू ताली ताली दवा दे, पाछे किम्मे तार दी, बस बेटा, यो कर, इतना तो कर सका अपनी माँ ताई। हाँ, हाँ, ताली मैं सारा घर की दिवा दी, वा तो तेरी पेटी पेटी की है। मेरे कमरे की ताली दवा दे, मेरे उसकी स्टोर की, मन्नै और किम्मे नहीं चाहिए। चिंता ना माने, देखे, मैं यू गया और तेरी ताली देख न्यू आई। ठीक है। और रोइए ना। ना। तेरा भी पीलो हो जा माँ। जब तू चालती होली ना, फिर कोना रो। हाँ, फिर यो घर बसाएगा। ठीक। ना, मैं न्यू कहूँ, फिर यो घर बसाए कौन का? ठीक है। देख ले। लड़ाई करण की भी जरूरत ना सै बालकां गेली। छोरे ने न्यू बेरा है, अक मेरी माँ के कारण घर बस रहा है, और तेरे गेला मन्ने इतने साल हो गए। थू। मनास जागा इनका। हाँ, लगा दे झाड़ू, लगा दे सारा सौदा का है। ठीक, बढ़िया हो जाएगा। न्यू बता, क्यों खोसी वा ताली? तो ना खोसते तो और के करते बता? कदी नासा पाणी प्या रखा था तेरी माँ ने? हाँ तो के नासा पाणी प्या रखा था? माँ कितने के दिन की है? 10-15 साल, 20 साल है। अरे झेलनी है, माने झेल सके सै। या ना जावे, या सौ तो पार जागी, ठीक सै। मैंने बोलू भाई, तमने पाप होगा, अच्छा कोन करया तमने। किसने अच्छा कोन करया? अरे, मैंने जान दे, मैंने को सुख की दो रोटी तन्ने भी मिल जाएंगी, गेल गेल हमने भी मिल जाएंगी। चूरमा चूर रख्या आज, हैं? कद देख्या था, कितनी मुद्दत होगी बताइए, म्हारे घर जाकर ना खावे तो ये चूरमे चारमे। या बात तो ठीक है, सूत तो उठाए बैठा चूरमा लाड़ा। फिर? भाई, फिर यार। एक बात बता, देख। वो चूरमा डला कोनी। तू मेरी बात सुन, देख, इस घर में बहू आ रही है ना, हम भी ब्याही आ रही हैं। हाँ, हाँ। तो घर के बारे में बुरा तो हम सोचां कोनी, अक सोचांगे? ना भाई, कोन सोच सकते। हाँ, तो फिर तो तेरी माँ म्हारे ती मौका क्यों ना देना चाहती? तेरी माँ तन्नू कहे, "ल्यो माचिस, तम तो आग लाओगी, ल्यो माचिस, तम तो आग लाओगी।" अर आपणे ढूंढ का कौन लाया करे? रोण लाग रही थी। रोण दे, बालकां की ढाल ठूर भर रही है वा तै। ठीक सै? घणी कसूती रो थी, भरल भरल। मैंने कहूँ, जै वा चाबी उसते उल्टी दे दी, तो फिर तो वे काम चालू उसके। ठीक सै, गिणी चुणी वा चीनी के दाणे देगी गिण के ने, हैं? वो सर्फ की दो चम्मच देवेगी सारे कुणबे का, गातण धो, और तो और फिर दरी भी धो, हैं? अरे हद हो अगर किसी चीज की, तेरी काकी भी तो सै, उनका भी तो बहू सै। सुणन दे, आगे हिम्मत ना रखेगी। क्यों दे बदुआवे है? किसकी? लोवा तो लागण दिए। ये बार ये हिम्मत, 100 हाथियां का तो नहीं, पर एक दो हाथी का बल तो आ ही रहा है। ठीक सै? ठीक है भाई। हाँ। वो फाना रहा तो बस पहले बता दिए, मेरे शामी नू एन टन की बात कोई ना करे, ना तो वो बल नू नहीं देखेगा कि आगे उसका आदमी खड़ा है कि उसकी सासू खड़ी है। अच्छा, इसका मतलब तू मन्ने ही मारेगी भाई फिर तो। देख, उल्टा सीधा बोला ना, तो उल्टे सीधे जवाब भी दूंगी। और जब हाथ उठाने की कोशिश करी, तो एक बार तो रोकने की कोशिश करूंगी, तो ना जब नहीं रुक्या, तो बोहड़ का ठास को। माय लवली डार्लिंग, मैं कुछ नहीं कहता, मैं न्यू पूछूं, यो ऊंट बैठा किस बड़े? अरे, यो तो ना चोखा भला हो, काकी अनीता की बहू का, तान्या ना सिखाई मेरे ते तो। नू बोली, "जुकर तेरी सासू चाले है ना, न्यू ही तुम भी चालो।" बहू तो वा 20 घर की है। और माँ तो फांडी फांडी चाल रहा है, चाल के दिखा। फांडे तो जब तेरी माँ की उम्र में होंगे ना, जब चाल लेंगे, नू चालण वाली बात नहीं। अच्छा, मतलब कारोबार पे? हाँ, काम काज ने लेके। अच्छा, काम काज ने लेके। तो फिर हमने सोच ली, मना कने उस ते उषा ते कह दी, "माँ बेबे, सीधी आंगली ते घी लिकड़े कोनी, आंगली टेढ़ी करनी पड़ेगी।" बस वो आंगली टेढ़ी करी दी, उससे मैं तेरी माँ का दिक्कत बन गई। एक बात है रांडे, यो तो आंगली टेढ़ी ते घी लिकड़ गया। हाँ। जो आंगली टेढ़ी नहीं लिकड़ा है, तो तू घी ना ताए दे। हाँ, ता दूं रे। ये तो बात कहूँ मैं, मैं इनको तेरी माँ के न्यू कोड़ी भर ली थी। जा, डट जा, हाँ, डट जा। लिकड़ नहीं पाई, नू इतनी करड़ी मेरी पकड़ थी बस। ये बात कर मेरी माँ का खवाया प्याया काम आया है। एक बात बताऊं तने? घणी स्याणी है। अरे, स्याणी कर दी मैं, थी कोन्या ना तो इतने दिन क्यों भुगतू थी तेरी माँ ने? आई बात समझ में? अरे, मैं इनको काचे काट अपने राज में। अरे, जितना भारी कंटेनर ले रही है ना, इतना भारी दिमाग ले रही है भाई। तू के कह है तेरी माँ ने? के, मेरी माँ तो मैं समझी कोनी। ये पानी के छाबे के तो मारने पड़े भाई। अच्छा, मैं बताऊंगा रांड ने जा। मैं गया देखे और सूट तार दूंगा। ये तन बेरा ना, मैं तेरा के भी कौन बोल ठीक सै, तो फिर तू सूट तार। ना, ना। तार ने, मैं रुक्के मार दूंगी, तेरी माँ नू सोचेगी छोरे ने मारे। बावली हो रही है, मैं तेरा हाथ कोन लगा सकता, समझा कर। ले, ना मार सकता तो फिर तेरी माँ तेरा मजाक उड़ावेगी। कोनी उड़ावे, या भी गारंटी है। चौड़ा होकर ने गया था, बड़ी बड़ी बात मार के ने के कर लिया तने? तेरे खातर ना कही, न्यू बोली अक छोटनी खराब है, बरड़ी तो सही सही है। हाँ, तो मैं तो डरी भी थी, तेरी माँ का न्यू न्यू करके ने भी खड़ी हुई थी। अक माँ, मन्ने कुछ ना करा, जो कुछ करा ना उसा ने करा है। तेरी आँख फड़फड़ावै थी? चाबी लिए पाछे तो न्यू रंग बदले हैं मन्ने। चाबी के ताण कूद री थी, फेर तो मैं कूदी हूँ चाबी के ताण तो। बतावै थी माँ। हाँ। अब गेल तो काफी गाड़ी है। कत्ती बूंदी आली ना कत्ती। हाँ। मैं तो ठीक रह गया माँ। बेरा है, मन्ने ताला खोल के देखा के दाब री है। ठीक है। अरे बांस उठ री कई चीजां में तो, बेरा है, हैं? बेर धर री उड़ै, नमकीन के पैकेट धर री उड़ै। हाँ। के बात माँ, घूंट मारया करै के? मन्ने के बेरा के मारया करै, अरे किसे ने दे दे खाण ती तो माणस का पेट तो भर जा। फिर तो देख गलत काम कर रही थी भाई माँ। घणे गलत है। बाकी ना। अरे और तो और, संदूकां में तो इब मैंने चेक ना करी है, टूम छल्ली भी पाऊंगी दबी ओड़। फिर मैंने उसा तै कह दी थी, माँ बेबे देख बड्डी मैं हूँ तो एक दो टूम फालतू का मेरा हक बणा है। तू न्यू करे, एक बार सारा सौदा चेक कर दे। ठीक सै। हाँ, फिर सही। चिंता ना करे, तू चाबी तो उल्टी मांगण नहीं आया ना? मन्ने आग लगाणी सासू चाबी के। बस तो मेरी कह दिए, पर माँ नू कह दिए, मैंने तो भतेरी समझाई, माँ ये गोटियां नीचे ले लिया। हाँ ले कह दूंगा, मेरे कोई दिक्कत कोनी। बस। न्यू कहा करें, छोरा तो डरया करे बहुआं तै। हाँ। हैं? डरेगा तो घर चल जाएगा। तेरा बाबू इतनी डरता है तेरी माँ तै। के मेरे बाबू की तो जमा भी हिम्मत कोनी, और मेरे तो माटाडोर के पहिया तू ही है तेरी। बस, दिक्कत है ना माने नो। इब न्यू कहा, देख, ये पैड ना बाहर। तेरी माँ का आगे हो जा तू, तेरी माँ का, और बहू के धोरै हो जा तू, बहू का। ठीक सै। घर न्यू ही बस्या। और के, सांझी बहू का, और दिन में माँ का है। हाँ। हाँ, सही है, और के तो। ठीक सै। और ये माँ धोरै जाऊँ के एक बार? हाँ, कह नू कदे माँ सुणाया है दो चार, पर मानी कोनी सुसरी रांड। हाँ। जा। डट जा तो मैं एक बार, डट एक बार, बांगा बांगा चालूंगा। बांगा बांगा क्यों गया यो? सोचता होगा कि मेले घाट पर। नू बता, तू ईंटां में क्यां तै लाग रहा है? ईंटां में नू लाग रहा हूँ, मेरे सुरह मंदिर आला के ईंट गिरवाई थी, नू कही थी रे चिट्टा लगा दिए, चिट्टा तो लगाया कोनी, नुक्का नू ट्रैक्टर रोज के चालदा रहा। ए नू बता, तू क्यां तै भड़क ले रहा है? तन्ने नू बेरा, तन्ने ठेके न देणा है यो। अरे फिर अपने आप कर लेंगे, मिस्त्री तो लग जाएंगे। अरे बावली, ठेके न तो देणा है, कै रुपया की एक ईंट पड़ रही इस बात का बेरा? लुगाई कूड़ा गेरण आ, घाल गी चार ईंट, चाल पड़ा दासड़ा में। रोज के उन गेल कुण लड़दे ही भुंडे लागां जूत बजांदे भी। एक दो ईंटां पे क्यों मरण न हो रहा सै? एक दो कोनी, आओ जुणसी तासड़ा में घाल गी, पार बोला है। मैं यो तो करड़ा साका होगा। कोई ना, नू करांगे। सुण, नू करांगे। आड़ै है ना, मैं आया करूँ कूड़ा गेरण खातर। हाँ। दो चार, दो चार ईंट रोज लगा दिया करूंगी, बस तेरी भड़क खत्म हो जाएगी। मैं तो नू कहूँ, यो ट्रैक्टर तो लिया गिरवा, आगला ट्रैक्टर में आदमी बदल दें और किसे कन ईंट गिरवावांगे सारी। ना तो नू कर लिए, वे आवे ना, उन्हें बुला ले एक ट्रैक्टर लेके ईंटां का, और फिर आड़ै खड़े हो जाइए। बुला रखा है ना, अटैच आ गई ना, मैं कह दी मन्ने, माँ भाई मानसा। ए हे। ए, के थी? अरे, खराब मट्टी कर दी, सो क्या है कि? नू करूँ ना, बुला लिए ईंट आला ने, ईंट गेरण आवे ना, जब आड़ै खड़ा हो जाइए। अच्छा, वे मेरे सुरे सिकर दोपहर में तो ट्रैक्टर का चक्कर लेके आओ है, पाछा उनका धोरै खड़ा होके ईंटां नू गिरवाऊंगा। पैसे देऊं पैसे, बावला कोनी मैं, मैं भी असली हूँ जमा पकड़िया, एक एक ईंट गिण गी जमा चट्टा लगवाऊंगा। सारा लगाण जोगी तो कोनी, ज्ञान और बट्टा ही ईंटां न ऊपर न गिरवा दे नी शीशा तो। मन्ने ठावै उरे ना जा। मन्ने ठावै उरे ना जा। उन धोरै गिणवा के ना ईंट लगवा ले, नू कहता भाई मैं ना था वड़ै। पीसे क्यां काम के दे रखे हैं मन्ने थारे तै? ठीक सै। लड़ नहीं आया कोनी, मन्ने लेकर चाल। हाँ, बजा ले, नू कहेंगे इसकी तो रांड भी बेकार सै, मन्ने तो गाल देंगे, वे देंगे, तन्ने भी देंगे। हाँ, तो सुन लूंगी, तन्ने देवे हैं जब गाल, मन्ने भी दे देंगे। कढवा दे गाम में नाम, वो मंदिर आला तो इसा है भाण का भाई, जड़ै भी बैठेगा ना, उड़ै ए जिक्रा करेगा, फलाणे की तो बहू भी इसी है। अरे हम जिसे भी सां अपणा घर ना खावां, थारा खाण ना आवां सां, क्यों सुणांगे इतनी? अरे इतना दिमाग हो तो दुनिया ये काम करे ना कोनी, मरी दुनिया का खांदे कमांदे सुहांदे कोनी। न्यू कहूँ थी मैं, साली घर के ना रोटी घाल रखी है, मैं तो ढूंढण लाग रही थी। फिर मैं कहा, हाँ, पक्का वड़ै जाया पाऊंगा, और सही में आड़ै पावै। अरे तो आज संभाल ली, 3 दिन में देख, ईंट उरै इतनी पड़ी थी, उड़ै थी सारी ढो ली लुगाइयां ने, तू अपणे भीतर बड़ गी बैठ जाया करे। तो मैं सारा दिन आड़ै ई का पहरा देऊं के? सारे दिन ना तो तड़के सांझी तो आ जा, गोबर गेरण के बहाने तो आस का है। तो वो तो आऊं हूँ, चाल ले। अब यो काम भी मन्ने करना पड़ा, तू लुकड़े। कहांगे, देख, सारू आड़ै खड़ी सै। कुरड़ी का गेला लुक्की पकड़ूंगा, कौन सी ना मरी। रीना, ए रीना, रीना ए। इसका मतलब घरां कोन्या वा। हाँ माँ, रीना तो कोनी, वा तो बाहर न जा रही है। बाहर न जा रही है? अच्छा, किस टाइम से आओगी? मेरे तै तो किमे कह के कोनी गई माँ, घेर का सारा ही काम करके आवैगी वा तो। सारा करके आवैगी ना? के हो गया माँ? तो न्यू बता, ताली कित सै? मन्नै के बेरा माँ ताली का? ताली कित सै? मन्नै कोनी बेरा माँ। ताली बता दे। माँ, तेरै ताली चाहिए ना, मैं ताली तो आज उठ ले। क्यों? आए माँ, टांग टूट गई। ताली बता पहले। मन्नै कोनी बेरा माँ, सच्ची में मन्नै कोनी बेरा। उछलै थी ना। ए बेबे, आई माँ। तू ताली। उठ ले माँ। अच्छा, मौके का फायदा ठाण की कोशिश करण लाग रही थी के माँ? चाबी चाहिए? हाँ, मैं। हाँ, हाँ, मैं, मैं, मैं। हाँ, ले ले, अगर ही। पहले आवाज म्हारी लिकड़्या करती, इब या तेरी लिकड़ण लगी। ओए, चाबी चाहिए। यारी चाबी। न्यू हाथ कोनी आवै। ये तो यार मेरे हाथ म्ह आ री है। मैं संभाल के धर लूंगी। क्या धर लेगी तू संभाल के? या खोई है, कितने दिन हो गए? और ना, हमनै के संभालणी कोनी आंदी। और आज तक गलती कर ली है ना, गोडियां नीचे लेण की। बोहड़ के गलती ना कर लिए माँ। चाय बना ली? क्यों गया? अरे, इब तेरी माँ खून के इल्जाम में भीतर जावै रे, मन्नै बचा ली। क्यों गया माँ? ये मार दी आंधी। मेरे। बता। माँ, फेर हाथापाई बूझ रही तू। हैं, फायदा देखै है, छोरा घर नै नी, बड्डी बहू घर नै नी, सुसरा घर नै नी, मार दो बहू पे अत्याचार, तड़के ना न्यूज़पेपर की फ्रंट हेडलाइन में लिख्या आवै रे, सासू ने किया बहू का कत्ल। तू के करेगी ताली का, नू बता दे ना, काल समझाई थी ना। हैं? हैं, मानेगी कोनी मानेगी? और मैं तन्नै कहूँ बेबे, अपणे धणी नै लेके ना और न्यारी हो जा, ठीक रहेगी। ना तो नया कोई ना कोई तेरे जाथर नै देख कर गिट्टी में गुठा, तेरी बहू मर गई होंदी। दूसरा हो गया था ये बंडुआ। हाँ, बोहड़ के, तेरी माँ नै गोडियां नीचे ले राखी थी। दब रहा सही, हाथ ना छेड़ै। एक इस चाबी के चक्कर में। माणसां नै और मारेगी भाई घर नै। फिर एक काम करो तो ठीक सै। अच्छा, एक बात बता बाबू, कितने दिन हो गए हैं? नू बता, सुथरा खा रहे होंगे? आया टोटा अपने? बेटी, सुथरा खावां सां, हमनै के चिंता सै जी, बालक रहे कमाणिये। वो तो दोनों आप जने ले आओगे। दोनों कमाण लाग रहे हैं, अच्छी तनख्वाह यो ल्यावै, अच्छा यो ल्यावै कमा कर है। मेरे तो नू समझ में ना आ रही, फेर यो टोटा या कंजूसी क्यों दिखाई जाण लाग रही है? बेरा ना भाई, गेल ले जाएगी, दुनिया तो गेल लेगी कोनी सै, फिर या रांड जरूर गेल ले जाएगी। माँ, सब न्यू आए थे और न्यू ए चले जाएंगे, कोई न्यू कोनी जानता। ठीक सै, खाली हाथ आए थे और खाली हाथ चले जाणा है, या बात क्यों ना समझ म्ह आंती तेरे? दो टूक खाणे आप ही आराम तै मिलेंगे। तेरी सासू लोभण थी के, कंजूसण थी के तेरी सासू, हैं? फिर तू भी उसे वर्गी होगी बरमा। सासू का नाम क्यों टेकै? पहला संस्कार घर तै मिले होंगे, इसकी माँ होगी, इसकी दादी होगी। माँ, जबान पटेगी मैं, हैं? कमाणा हमनै सै, ल्याणा हमनै सै, खाणा तो हमनै सै। बेरा है बाबू, हमनै या चाबी चुबी खोसण की नौबत भी नहीं ल्याणी चाहिए थी। अर या नौबत भी माँ की बदौलत आ रही है। जै हमनै सारी चीज या टाइम सर बढ़िया ढाल देती रहे, तो क्या खातर हमनै या इसके पल्ले पर तै खोलणी पड़े? ए बेटी, ये चाबी तो हमें राखो, किसी नै ना दी। मजबूरी माँ कने बाबू, हाँ। ठीक सै। मजबूर कर रखी है। देखी, बीबी हफड़ा मारे चाबी पर। ले ले माँ, ठीक सै, जै तेरी खुशी इसमें। हैं? यो क्या करया? ताला ही बंद ना हुआ। ताला कोनी लागे घर में? ना। हाँ, यो काम सुथरा सा। यो और भी बढ़िया काम हो गया माँ। और के? और के? दोनों का जूत बाज रहा है, सासू और बहुआं का, बता। मेरी संदूक का ताला खोल दे। मैं संदूक का ताला लाऊंगी तो तड़के ये भी अपनी संदूक का ताला। लावांगे पर माँ, फिर वो तो जिसा देखांगे उसा तो बरताएंगे। ये बात नहीं कही है, मेरी सासू नू करया करती। इसकी टूम इसतै दे दो और इसकी इसतै दे दो। ना माँ, टूम तो तू इकट्ठी रख। टूम टाम तो तू अपणे धोरै रख ले, अर संदूकां के तो ताले बढ़िया वा, केरा कौन चोर बड़ के ना, केरा टूमां का लोभ कोन्या माँ, कम तै कम खा तो सुथरा लेवां, खाण खातर तो दिहाड़े भर तै हांडां। आज पाछै खा लियो, मैं कदे कोन्या कि मैं हाथ ना जोड़ मानू, इसी खराब बहू, मैं तो बहू कोनी तेरी, बस ये तो लाचारी में, मजबूरी में करणा पड़ गया हमनै ना। माँ के माई के समझ में, तू न्यू बता दे, देख फिर इस बहू का देख हाथ में दर्द हो रहा है, ले जाएगा। भाई, मैं दवाई दुआ ल्याऊं के माँ, समझ में आ गई होती है। मक्की सी बात करण लाग रही है, तू हाथ ना जोड़ै। बस। राम राम जी सारां नै। देखो, म्हारी सासू के, म्हारी माँ के तो समझ में आ गई। जै आपके घर परिवार में भी इस तरह की कोई बुढ़ी हो, तो पहले मैं उसनै या वीडियो दिखाइयो, वीडियो दिखाए पीछे फिर मेरी ये जो प्रवचन है, ये सुनाइयो। भाई, वो अगर इस तरह के काम करेंगे ना, तो बहू भी इस तरह के काम करेंगे जो हमनै करे हैं। नहले पर दहला तो तैयार है। हाँ, जैसे को तैसा तो मिलेगा। तो भाई, बस एक यो छोटा सा मैसेज देने की कोशिश करी गई थी। देखो, आज के टाइम में यो ताले तूले ला कर राखणा, मतलब, कंजूसी बरतना, अगर घर में है बढ़िया दो रोटी हम खा सकां हां, तो फिर एक रोटी का लोभ क्यों भाई? एक खा ल्यां, एक नै बचा ल्यां, पेट खातर हांडां हां, तो कम से कम पेट तो टाइम पर बढ़िया ढाल भरना चाहिए। तो बस यो एक मैसेज देना था। वीडियो किसी लागी, इस बारे में प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो नै शेयर कर दियो, चैनल नै जरूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा। जय श्री श्याम।